ठीक कहनी असो छठ में न राजा जी तनी को नहीं ठीक कहनी तो सुनी सचहू में बनी रउआ ले जी राजा करे जा बोली उखिया ले आवे खाती के करा के भेजी राजा करे जा बोली उखिया ले आवे खाती के करा के भेजी। बोला बोला सूरज देव की घरवा में बानिया माजी पुरनिया इहा के भेजब तो कही का दुनिया घरवा में बानिया माजी पुरनिया इहा के भेजब तो कही का दुनिया तरौरा पूजा में देखवनी ना तेजी तेजी राजा करे जा बोली उखिया ली आवे खाती के कर के भेजी राजा करे जा बोली उखिया ले आवे खाती के कर के भेजी के कर के भेजी उखिया ले आवे खाती के कर के भेजी। सैया खेसारी बड़ी बरता खीस यादव राज बाट रउले बीस हाँ सैया खेसारी बड़ी बरता खीस यादव राज बाट रउले बीस हारी कोई हमें करके ओजी एजी राजा करे जा बोली उखिया ले आवे खाती के करा के भेजे राजा करे जा बोली उखिया ले आवे खाती के करा के भेजी। हारी कोई हमें करके ओजी एजी राजा करे जा बोली उखिया ले आवे खाती के करा के भेजे राजा करे जा बोली उखिया ले आवे खाती के करा के